पार्वती जी जब ससुरा से अली हैं तो उनकर सखी सलेहर लोग पूछल हालो कह ये सखी जीजा जी के हाल चाल। तो गौरा जी कहनी है का कही ये सखी हमार तो कर में फूट गई और कौना भाव में कहनी है और का कहनी है कि सुन ले रही सुनर बरबा मिलल भनिया ए सखिया। अरे कि सुन ले रही सुनर बरबा मिलल भनिया ए सखिया। त खाली पियसु गाजा भनिया ए सखिया। त खाली पियसु गाजा भनिया ए सखिया। औरी क्या कि भर देह भभूत लाव समुंड के माला बिछुअन के कुंडल बाघंबर के छाला लपटे भुजंग उनकर रहे अंगयनिया ए सखिया। लपटे भुजंग उनका रहे अंगयनिया ए सखिया। त खाली पियसु गाजा भनिया ए सखिया। त खाली पियसु गाजा भनिया ए सखिया। त कह लालो कि जाए द बर निमन नइखे त घर बार निमन बानु तू कहलिया कि उ तौर बनल बा सुन कि दानी में दानी नाही बाड़ो महादानी तो खाली ना जाला जे भी आवे दुआरे प्राणी। दानी में दानी नाही बाड़ो महादानी खाली ना जाला जे भी आवे दुआरे प्राणी। अतने ना खुद के नसीब नइखे टूटही पलनिया ए सखिया। खुद के नसीब नइखे टूटही पलनिया ए सखिया। त रजऊ मिलले भनिया ए सखिया। त सैया मिलले भनिया ए सखिया। कि चेला चपाटी चढ़े लगले सफारी अब हिले करसु भोला बैल के सवारी। चेला चपाटी चढ़े लगले सफारी अब हिले कर तारे बैल के सवारी। त बाड़ा बौरा हमरो मिलले संवरिया ए सखिया हो। बाड़ा बौरा हमरो मिलले संवरिया ए सखिया। त रजऊ मिलले भनिया ए सखिया। त सैया जी मिलले भनिया ए सखिया।